जय श्री कृष्णा मित्रों, राठी परिवार को धन्यवाद। आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, हमारे दिलीप कुमार राठी भीकमकोर, जो आपके पिताश्री स्वर्गीय जगदीश प्रसाद जी राठी बहुत दयालु आदमी थे। दान पुण्य वगैरह उनका बहुत जीव खुला था, हर जगह पानी पियाऊ वगैरह में, जलापूर्ति वगैरह में भीषण गर्मी में सेवा देते थे। आपका स्वर्गवास 3 साल हो गया ना हेठां, 3 साल पहले हो गया था। और आपके पुत्र भी वैसे दान पुण्य की भावना रहती है, कभी कभी अमावस्या को लापसी बनाते हैं। पहले कोविड काल वगैरह में काफ़ी सहारा दिया था गौशाला में। और आज जो मूंगफली का छिलका भरा रहा है, देखो आपरे अठे दो बीड़ छिलका हुई, आपरे रोजगार मूंगफली को है, भगवान कृपा हूँ खरीदारी करण को। जो अठे जितना भी लारे मूंगफली को दाणो काढ़ियो बाहर कोई किसानां रे वास्ते देवण वास्ते मशीन हूँ ना, आप है जको अठे ओ बीड़ मंगायो गौशाला रो, भरण वास्ते लगायो है। आप अठे गायां रे वास्ते मजदूर लेबर लाग्या है और भरणे वास्ते एक बीड़ भरा रहा है गायां वास्ते। आधे वाली मूंगफली तो मांय पड़ी है अज तक है और गायां रे वास्ते गऊ ग्रास के रूप में दियो है हमें मूंगफली को चारो गौशाला में ले जार गवां री तूड़ी रे साथ मिक्स करन गायां ने डाल हाँ। गायां बड़े चाव हूँ जीमी और गायां रे वास्ते सेवा दीनी आपने, कोटि कोटि धन्यवाद। सुकृत काम में आप सेवा दीनी। धन्यवाद दिलीप कुमार राठी। विमल क्लोथ स्टोर भीकमकोर, आपरे दुकान भी है, काफी समय हूँ दुकान है स्थापित है, कता दुकान है, 20 एक साल तो हो गया कोई, 20 साल हो गया विमल क्लोथ स्टोर दुकान है और रोजगार भी काफी लागुड़ा है। ईश्वर की कृपा हूँ ढाका साहब म्हारे 10 साल तो ढाका साहब ने हो गया रहंदा ने, हैं? ढाका साहब ड्राइवर है गाड़ी का। और आप है जो अठे ओ इतो चारो भेंट कियो गायां रे वास्ते मूंगफली को प्यावर छिलको। धन्यवाद। सुकृत मार्ग में गौ माता का आशीर्वाद से आपके व्यापार दिन दूणा और रात चौगुणा बढ़े सा। गायां आपरे दियोड़ी सेवा बाकी नी राखे। आप फोन कर कहो ओम जी, आप है जको दो बीड़ मूंगफली रो छिलको पड़्यो है गायां रे चरण वास्ते ले जाओ। जना ए दो बीड़ मूंगफली रो छिलको गौशाला रे टोली ले और अठे आया चारो भरण वास्ते। और आपने चारो भर रहे, गायां भी बड़े चाव हूँ खावे। देखो आज जैसे गाय आवड़ी है, आज गाय मूंगफली को चारो जीम रही है, तो गायां रे वास्ते बहुत अच्छो फायदो होया करे। और आप दाणो काढ़ दिया करे, कोई भगत कोई ले जाणो चाहे कृषि फार्म वगैरह में दाणो हेठां काढ़ दे सको, मशीन है। और ट्यूबवेलां माथे ले जाणो चाहो तो भी सेठ साहब मूंगफली को छिलको दाणो एक्स्ट्रा राख्या करे 10-15 कुंटल बीजाण वास्ते, आप ले जा भी सको हेठां विमल क्लोथ स्टोर भीकमकोर। आज गायां रे वास्ते टोली भरा रहा है। धन्यवाद सेठ साहब को। जय श्री राम, जय श्री कृष्णा। राम, जय श्री राम। हेठ आपरे यूं एकदम भाव किंकर आयो के अभी वो गौशाला में जो बीड़ भराए थे? अभी सेवा कर रिया, बस मौको मोने मिलना चाहिए था। अच्छा। दिलीप कुमार जी कह रहे हैं, बाप जी आप इतनी सेवा कर रहे हो गायां रे वास्ते दिन रात लागुड़ा, तो थोड़ो बहुत तो समय समय में म्हाने भी सहयोग करनो चाहिए गांव रा आदमियां ने। तो बहुत बढ़िया, धन्यवाद सेठ साहब आपको। जय श्री राम, जय श्री कृष्णा, धन्यवाद।